शेती लार उद्देश रच की हमेन उत्पादन मळणो। हा होम यज्ञ कराचा, होम यज्ञ कराचा, सत्यनारायण कराचा, भागवत सप्ताह लगावाचा, ओर लार हमारा उद्देश हमारे समाजेन काहीतरी दी वात आची मळणो, नतर पिसा देतानी आची वात खराब करन न लेणो। पछी किदे काही न किदे काही। मेरे भाइयो, जना पंडू राजा देहांत वेगो, पंडू राजा देहांत वेगो, जना नारदेर भेट हुई वण। आणि भेट वेर बाद नारदेन को, नारदा, मार पाच बेटा छ, धर्म, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव। वोजेन संदेश द की राजसूय यज्ञ करे लगाड, की मन एक आज जागा मळ, मारे आत्मान आज जागा मळ। नारद आयो, धर्मराज, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव संदेश दिनो, तमारे वडिलेर समने निमंत्रण छ, आमंत्रण छ, की तम राजसूय